भूंडी ढाळ छोरी के मार राखी है जी, छोरी मारण खातर कोन्या, समझ में आई बात? माता जी, मेरे धोरै रोज के केस आवैं हैं, गुस्सा गुस्सा में हो जाया करै ये काम। कोई बात कोनी, बैठ कर ल्यो बात। भतेरी बात कर ली अर आपकी भी सुण ली। अगर आपके बस की ना हो तो वकील और भतेरे, हमने तो रपिये देणे अर गज पड़ाणा। माँ मामा के जा रही है। हमने ना ले गई इसकी। कोई बात ना, उसने थोड़ा काम हो गया बेटा। अर थारे स्कूल चाल रहे, के करोगे तुम जाके? भाई, किसी बात करण लाग रहा, पागल हो रहा है के तू? क्यों मर जाएगा? हम समझावांगे ना भाभी ने, भाभी मेरी बात तो मानेगी, मैं उल्टी ले आऊंगा ना भाभी ने। कोन्या माने ऋतिक, ना माने। भाभी, तम मेरे कहे तै चाल पड़ो, मैं भी तो थारे बाळकां की ढाळ हूँ। तम ओड सा पाळण लागे थे मन्नै, आज तमने मैं इतना बड़ा कर दिया। हाथ जोड़ के कहूँ हूँ, मेरे साथ उल्टे चाल पड़ो, बस करना है। किस हक तै जाऊं मैं तेरी गेल्यां? क्योंकि तेरा मेरा जो रिश्ता था ना, वो 6 महीने पहले खत्म हो लिया। तलाक दे दिया मैंने उसतै। हमने के बिगाड़ा था किसे का? बोल ना। भाई, चिंता ना करो, बाबू आण लाग रहा है, सब कुछ ठीक कर देगा, सबने उल्टे ले आवैगा, बाळक उल्टे अपणे धोरै आ जांगे भाई। मैं क्यां नै बोलूं थी बुड्ढा काका, मैं तो चाह दी, रोटी दी नै फिर आम अपणा। इसी रही जमा, अब बाबू मेरे भी दिख रहा है। हाँ, चिंता ना कर तू, एक्टिंग तो तेरी बेटी पूरी तार देगी। हो, अरे ऋतिक रे, ओ शौकिये। बाबू, आ गए आप? हाँ, मैं तो आ गया भाई, जिंदा रह। पाणी ल्या दूं मैं एक बार? पाणी तो ले आयो, बाळक कित सै? दिखते कोन्या कोई सा भी। चाह बणवा दूं के? सुणै है के? चाह बणा दे ना, बाबू आ गया। अरे बाळकां की पूछूं हूँ, कित सै, जवाब ना देंदा, बातां टाळण लाग रह्या। अर वा तेरी भाभी भी ना दिखी, कित सै? बाबू, इब आया तो है, तू भी बातें सुणाण लाग गया, किमे चाह पाणी तो पी ले पहले। ल्या दे ना एक बार चाह अर पाणी। बाळकां की बतांदा कोनी सै, कित खेलण जा रहे हैं के? अरे बाबू, तू फेर टाळण लाग। सुणै है के? ल्या जल्दी। अर वा, इतनी देर तो ना लाया करै तेरी भाभी, हो हाथ ले आवा। कित सै? बेटा रजनी, अरे कित सै, बोलता कोन्या? तेरी आंखां में पाणी, के बात सै? बेटा, रो क्यों, के बात सै? बाबू, यो कोनी बता असली बात। चली गई थारी लाडली बहू अर लेगी बाळकां नै भी। चली गई? हाँ बाबू, तलाक दे दिया उसने। तलाक? अर बाळक रे? बाळकां नै भी जीत गई बाबू वा। कोर्ट में केस कर रख्या था उसने अर वो केस जीत लिया, बाळक भी उसके धोरै जा लिए। अरे, ओड बात हो ली घर नै, अर थमने मेरे तै बताणी भी जरूरी कोनी समझी। मैं कहूँ थी बाबू इसतै, एक बार बाबू धोरै फोन कर दे, पर इनने मेरी बात मानी। इतने बड़ी होगी मेरी औलाद, हाँ, कोड फैसले खुद लेण लाग रहे। थारे में इतनी बुद्धि कद तै आगी, हाँ, सारे फैसले खुद लेण लाग गए। मैं मरया समझ लिया के थमने। अर वो कित सै शौकी? भीतर होगा भाई। वो तो पागल हो रहा बाबू, मरया तो है नी, कसर किमे रह नी रही, रोटी टुक्का सब किमे छोड़ राख्या है। उसकी लुगाई नै शर्म तो आई कोनी, किसे कहण भी ना लखाई वा। बाळक न्यारे पाड़ दिए, बाळकां की उसमें मर जाएगा बाबू वो, समझा उसनै एक बार जाके। वो सै किधर वो? संभाल खुद नै, कब तक रोए जाओगे? रोए ना काम चाले। जब उसने कुछ ना सोची अपने परिवार के बारे में, तो क्यों इतना दुखी होया करो? ना देखे जाते मेरे तै न्यू। खुद की जान तै प्यारे थे मन्नै वे बाळक, एक मिनट में दूर कर दिए म्हारे तै। कुछ ना हो सकता, रो लो तो लो, पर देण न कोनी, ना भेजे मैं, समझा खुद नै। सुखी, यू ही हरकत है बाबू। आगे। सुखी। रजनी भी आ गई के बाबू? नीचे है। मन्ने मिल तो आण दे बाबू एक बार। बाळकां ने एक बार देख लूंगा ना, मेरी शांति हो जाएगी। बस बेटा, मैं ले आऊंगा मैं। अर तू मेरे ते जब पहले बता दिया तो बावळा, मैं यो काम में ना होण दूंगा। ले आऊंगा। रो, मैं आया सूं नहीं, कि मैं सब किमे ठीक कर दूंगा। मैं ले आऊंगा बाळकां ने भी अर उनकी माँ ने भी। ठीक तो बाबू कुछ भी कोनी रह रहा, ठीक के है अपने घर में, ठीक के है? चलते फिरते आठ दिन ही कहीं पुतले, पर इनमें जान कोना। इनकी रूह लिकड़ रही है बाबू। तेरे बाबू भरोसा कोनी? मैं सब किमे ठीक कर दूंगा। अरे तू तो मेरा शेर बेटा है ना, हिम्मत हार गया है? अरे नू देख, मन्ने जित्ते हाँ बात सुनी है, आया हूँ, मेरे भी तिलामिली लाग रही है। मन्ने भी तो वो बाळक दिखे सै। देख, तू चिंता मत लिया कर बेटा, मैं इब्बे जाऊँ। और बाबू, बाबू, चाहे कुछ करवा लिया, मैंने आज तक तेरे जिंदगी में कुछ नहीं मांगा। एक बार, एक बार मन्ने बाळकां का मुंह दिखा दे बाबू। मैं जरूर जाऊंगा, एक बार नहीं, वो अपणे ही धोरे रहवेंगे, अपणे ही धोरे रहवेंगे। तू चिंता मत लिया कर। बाबू, किसका के बिगाड़ा था हमने, न्यू बता दे। मैं तो किसी ने उल्टा भी नहीं बोला। तू बस चुप हो, चिंता मत लिया कर। मैं आज ही जाऊँ, ठीक? चुप हो जा बेटा। आज तो राजी हो गए, थारा पापा आवे थारे ते मिलण, तो घर ने बताइए मत ना बिल्कुल भी ये बात, ठीक सै? याद राखियो, थारी मम्मी मारेगी, थारे भी और मेरे भी, ठीक? ये हुई? देव। ठीक हो तुम? हाँ बाबू। तुमने पापा की याद नहीं आती रे? हैं? ठीक सै, आप बात कर लो उनसे, थोड़ी देर रह लो उनके साथ, मैं आऊँ। देख, स्याणे बेटे हो ना मेरे तो, है ना? मम्मी की सारी बात माननी है तुमने, दुखी नहीं करोगे, पक्का प्रॉमिस है ना? और यूवी, तू तो समझदार है, यो तो अड़बादी है। पापा थारे तै मिलण आंदा रहवैगा बेटा। जब तुम कहोगे ना के पापा इब आ जा, मैं जब ए आ जाऊंगा। तुम अपणा आप न्यू मत सोचियो के पापा हमनै भूल गया। जान तुम, पापा एक टाइम पै अपणा आप नै भूल सकै, पर तुमनै नहीं। अर मम्मी पीटदी तो नहीं बेटा? इब भी पीटै है मम्मी? भाई, संभाल यार अपणा आप नै। अरे तक लेके चाल ना भाई। ये अपणा हक है, ये अपणे बाळक हैं भाई, इन्नै घरां क्यों नहीं ले जा सकते? इब इन तै मिलण खातर भी हमनै टेम चाहिए के हम किसे और पै टेम मांगांगे? ऋतिक भाई, लेके चाल यार, ले चाल यार इन्नै घरां। भाई, मेरा हाथ में होता तो मैं पक्का लेके चालता भाई। गवर्नमेंट नै इसा कानून बणा राख्या, बाळकां नै अपणे बाप तै न्यारा कर दे, दादा दादी तै न्यारा कर दे। अरे इनका के कसूर है? इनका भी तो मन करता होगा अपणा बाप के धोरै रहण का, दादा दादी धोरै रहण का। पर के तै बता करणा पड़ू, आज भी मन्नै याद आवै, आंगण देखते रोणा आवै मन्नै। आज भी इनकी कमी महसूस हो भाई मन्नै। मैं के करूँ? मन्नै न्यू बता दे। मैं इस दुनिया की ना हर खुशी, हर वा चीज छोड़ण नै तैयार हूँ, हर वा चीज ल्याके देण नै तैयार हूँ जो चाहिए। भाई। पर मन्नै मेरी औलाद चाहिए। भाई, छोड़ दे, जाओ तुम थारे मामा धोरै जाओ। भाई, जाण दे, छोड़ दे भाई। भाई, म्हारे पे के बीत रही भाई, न्यू भी तो सोच। फूल सिंह का पोता उठ गया गली में तै। न्यू क्यूकर माँ? बेरा ए कोनी, कोई बाहर के चार बंदे आए, उठा के लेगे बेबे बाळकां नै। मैं न्यू कहूँ ध्यान रख्या कर बाळकां का। ध्यान राखूं हूँ मैं तो, तन्नै बेरा है, बाहर गेट की कुंडी लगाई। कित जा रहे थे? अड़े कित था भाई? मना कर राखी है, 20 बार न्यू कह रख्या, किते ना जाया करो, समझ में ना आती थारे। एक काम कर, मैं तो न्यू सोच रही हूँ, इन स्कूलां में एडमिशन कराण तै तो बढ़िया नहीं, हॉस्टल में भेज देवां। ए माँ, ना। देख, सुन मेरी बात, सुन ले ध्यान तै। हॉस्टल में ध्यान भी रखेंगे और पढ़ाई भी अच्छी होगी, अगले की जिम्मेवारी हो जाएगी। ना, ना माँ, मैं तो मेरे बाळकां नै मेरे धोरै राखूंगी, मैं कोनी हॉस्टल पे किसे पे भरोसा करूं। राम राम चौधरी। आड़ै के करण आए हो? चौधरण, जो बाळकां पै गलती होई, मैं माफी मांग ल्यूं। तुमने और कदम उठा लिया, तलाक करवा दिया। इन बाळकां कान्ही तो देखो, हाँ, इनका के भविष्य होगा, के जिंदगी होगी, लोग इन्हें जीण देंगे? या चीज थारे बेटे नै समझनी चाहिए थी ना, दूसरी औरत के चक्कर में अपणा घर बर्बाद कर लिया उसने। ना बेटा, तेरै धोखा है किसी चीज का। मेरा शौकी इसा कोनी। और तू तो बावळा बेटा, कितने दिन तै साथ थी, ये कोड बाळक हो रे। तन्नै अपणे धणी पै जमा ही भरोसा नहीं कि वो इसा काम कर सकै। हाँ, कोनी भरोसा। आदमी की नीत का के बेरा, कड़ै फिसल जावै। अर थमनै शर्म आवै सै? थमनै अपणे बाळकां नै किस तरह संस्कार दे राखे सै कि वो घर की घर में गू खांदा हांडैगा? थोड़ी बहुत शर्म आई के, इज्जत सै के ना सै थारै? थारै हो ना हो, म्हारै तो पूरी पूरी इज्जत सै। मैं अपणी छोरी नै एक तलाक कोनी भेजूं, ना इन बाळकां नै भेजूं। थारै तै जो बण करै नै, वो कर ल्यो। चौधरण, हम के कर सकां? अर मैं तो इब भी वाए कहूँ, इन बाळकां का के कसूर? इननै क्यूं बाप तै तरसाओ? क्यूं इननै न्यारा पाड़ण लाग रही? तो कौन से बाप के धोरै छोड़ै इन्नै? जोण सा घर के घर में गू खाता हांडै है, बाळक के सीखैंगे? काल नै बाळक भी न्यू कहैंगे, देख म्हारा बाप के करता हांडै है। बाळक समान होवै है छोटे भाई की बहू, लेकिन ना। बेटा, हाथ जोड़ूं हूँ, चल, ना तो मर जाएगा सोकी। म्हारी ओड़ तै काल का मरता ई मर जाओ, हमने कोई मतलब कोन्या। समझ में आई बात? चौधरण, इतनी करड़ी नहीं होया करे जितनी करड़ी तू हो रही सै। हाँ, मेरी बेटी की जिंदगी खराब कर दी, उसकी कोन देखूं मैं, थारे बेटे ने देखूं। तू तो एक औरत सै, इन बाळकां का दर्द समझ, क्यों इन्हें तरसान लाग रही? ये कोन तरसते किसे चीज तै भी, ये आड़े खुश हैं म्हारे गेल्या, अर रह लेण द्यो। हाथ तो मैं जोड़ लूंगी थारे आगे, आड़े तै लिकड़ जाओ। बस चौधरण, मेरा छोरा मर जाएगा, भीख मांगू मेरे छोरे की। भीख मांगणी है ना, तो किते और जाके मांग, या भीख तन्ने कोनी मिले, समझ में आई बात? भीख दे दो इनने। देख्या, आ गया ना सारा परिवार। आड़े के करण आए हो भाई? मेरा घर है, कोई सिनेमा घर कोनी जो सारे मुंह उठा के आ जाओ। अरे इस मनहूस की माँ, मैं शकल भी नहीं देखना चाहती। इन्हें कह दे चुपचाप इसने आड़े तै लेकर चले जा आगे। हाँ बेबे, चली जाऊंगी मैं, क्योंकि मुंह दिखाण लायक भी कोना मैं। बसा बसाया घर उजाड़ दिया मन्ने तेरा, मार दे मन्ने, इससे बढ़िया घीटी में घूंटा दे दे। सही कहण लाग रही हूँ बेबे मैं, यो सारा करया धरया मेरा था। जेठ जी कती उनका कोई खोट कोनी है, सारा खोट मेरा है। मन्ने या प्लानिंग बनाई थी कि तू इस घर तै लिकड़ जावे और जेठ जी पे मैं झूठे साचे आलम लगा सकूं। भाई, उनका कोई खोट कोनी। ये बोलण लाग रही है। मैं सही बोलूं, मार ले मेरे, मैं सही बोलूं। ये छोटे छोटे बालक मन्ने अपने बाप तै दूर कर दिए। बेटी, कसूर तेरा कोनी, कसूर तो मेरा है। मैंने जो इस ताईं सिखाई, या तो वो ही काम करती चली गई। मतलब? माँ कहलाने के लायक हो तम? किस हक तै अपने आप को माँ कहलाओ हो? तम तो कलंक हो माँ के नाम पे। अपनी बेटी के चक्कर में दूसरे का घर उजाड़ दिया तुमने। मैंने अपने देवता जैसे आदमी पे शक कर। के दुश्मनाई थी मेरी बेटी तै? के दुश्मनाई थी? काकी, गलती मेरी है, मेरी गलती है। मैंने मेरी माँ की सीख मानी। अरे, इस संसार में जो भी अपनी माँ की न्यू सीख मानेगा, उसका न्यूए नाश होवेगा। इसमें से और भी क्यों ना हो। और माँ, हाथ जोड़ूं तेरे, मेरे धोरै फोन भी मत करा कर, मेरा घर बस लेण दे। देख लिया चौधरण, मैं कहूँ था ना, मेरे इसे संस्कार कोनी, और ना मेरे बाळकां में। मेरे तै बहुत बड़ी गलती होगी। या सीख तो पत्थर नै पाड़ दे है। गलती तेरे तै नहीं माँ, गलती तो मेरे तै हुई है, जिसकी गेल मैंने 12-13 साल निकाल दिए, उस पर विश्वास नहीं कर पाई। बेटा। एक इतने से शक तै मैंने अपना घर उजाड़ दिया, अपने बच्चे उसके बाप से दूर कर दिए। जिद्दे कह्या करें बेटा, आँखां देखी अर कानां सुणी भी झूठी हो जा। अरे इन तै मैं कहूँ के, अरे तमने एक हंसता खेलता परिवार बारह बाट कर दिया। आज इसे कगार पे खड़े हैं। मन मान मैं इतने घर नै उल्टा जा, इन बाळकां नै लेके, तो हो सके है ये बाळक बिन बाप के। बाबू, देवर के बोले है बाबू? ठीक बोलण लाग रहा भाभी, तम विश्वास तो करते भाई पे, पर ना, तमने तो जो देखा था, तमने तो वो ही सच मान लिया। वो इन बाळकां की मारी और थारी इन बाळकां की माँ खातर जो उसका तड़प सै, वो मलमल ने इतने के करवाए पाओगी। चौधरी, मन्ने माफ कर दो। आप एक बेटे के बाप थे, थारे ती तो इज्जत देणी चाहिए थी, और मन्ने माफ कर दो। बस चौधरण, क्यों रोवे है? और रही थारी बात, तो चौधरण, हाथ जोड़ू हूँ, झोली करके भीख मांगू, मेरे घर ने बकस दो। अर तेरी बेटी ने लेके मेरे छोरे ने बकस दो तो इन्हें ले जा। मैं किते कोन जाऊंगा। म्हारी और हिम्मत कोनी अक हम यो दर्द ओट सकां। चौधरी, मानू हूँ कि इन तै गलती होई है, पर इस बेटी का तो कोई कसूर कोन्या। इसने अपनी गलती का पछतावा है। इसका घर मत उजाड़ो, क्योंकि या भी मेरी बेटी ए लागे है। तेरे आगे हाथ जोड़ू। देख लिया बेटा, तन्ने इसकी बेटी के साथ के करया है? या भी माँ है अर वा भी माँ है। रजनी। माफ कर दो मन्ने। मेरे पे गलती होगी, मैं समझ ही ना पाई कि एक भगवान की उसके मंदिर में ही उसकी बेइज्जती करके जाण लाग रही हूँ। क्यूकर भूल गई मैं कि थारी गेल गेल मन्ने भी सात फेरे लिए थे, सात वचन लिए थे, लेकिन मैं तो एक भी वचन नहीं निभा पाई। अपने इस शक के कीड़े को अपने दिमाग में इतना घुमा दिया, इतना घुमा दिया कि इस रिश्ते की डोर कच्ची पड़ गई। रजनी, म्हारे विश्वास का शीशा इतना कच्चा था के तेरे दिमाग का छोटा शक का पत्थर ने चूर चूर कर दिया। अर मेरे आंसू, मेरे जज्बात, मेरी भावना उसने जोड़ भी ना पाई। अर किस चीज की माफी दूं? कि मैं तेरे ते प्यार करूं इस चीज की? अपना परिवार ते इतना प्यार करूं कि मैं अपना आप ने भूल गया। रजनी, मैं तो कदे थारे ते नाराज था ही नहीं। पर एक बात बता, इब तो नहीं छोड़ के जाओगी तू? इब तो मेरे बालकां ने दूर ना करेगी? कदे भी ना करूँ। माँ, म्हारा के कसूर था इसमें? हाँ बाबू, थारी लड़ाई में म्हारे सजा क्यों दो? बाबू, बड्डा की लड़ाई में औलाद की तड़फ क्यों? हाँ देव, बड्डे की लड़ाई में अक्सर औलाद की तड़फ होया करे। तो भाई, आप लोगां ने या स्टोरी देख ली होगी। हम इसमें एक ए शिक्षा देना चाहवां थे, अगर परिवार में एकता है और सच्चा प्रेम है, तो स्टोरी में आपने देखा होगा, तलाक हो लिया था, बच्चा की कस्टडी मिल गई थी, लेकिन इनका प्यार, प्रेम और परिवार की एकता देख के तलाक के बाद भी आज यो एक परिवार हो गया। तो हम तो भाई सब तै या ए प्रार्थना करां हां, जिस ढाल म्हारा आज एक परिवार होया है, न्यूए परिवार कट्ठा रहो। बड्डे की लड़ाई में अक्सर इन बालकां की खरामाटी हो है। इन्हें ना तो माँ का प्यार मिलता, ना बाप का प्यार मिलता। इनका के कसूर है थारी लड़ाई में? तो भाई, हाथ जोड़ के या ए प्रार्थना करां हां, कोई इसा काम मन्ना करो रे, अक बालक तड़फे। थम भी किसे के बालक सो, अगर थारे माँ बाप या चीज करते तो आज थम के पछतांदे। तो इस चीज के साथ भाई, जय हरियाणा, जय हरियाणा।